आहो जितेंद्र भाई कहत हई जे फागुन बीत गयल है आ चैत चढ़ गयल। ठीक बा, चैत चढ़ गयल आ चैत जे बा से बीतते बीतते आज नवमी हो गल है। तो हमरा कहे के मतलब बा कि चैत के महत्तम जे बा से बहुत लोग कहला कि चैत के बड़ा महत्व बा, बहुत महत्तम बा है। तो उ चैत के महत्तम जे बा ओकरा के कुछ बताओ। हम जाने के चाहत है कि आखिर के चैत के इतना नाम लोग काहे लेवला। एकरा पीछे बहुत कारण बा। एक तो फगुआ जे होला, जितना फगुआ के फागुन में महत्व बा उतने चैत में भी महत्व बा चैता के। अब चैत जे बा हमनी के फगुआ जे गाइला मतलब कि लास्ट आ शुरुआत चैता हमनी के शुरू करीला फगुआ के दिन। फगुआ के मतलब चैता जे बा हमनी के चैते में शुरू करीला। फगुआ चैते में होला, दोनों के बीच में बा। अब एकर महत्व जे बा, महत्व कई तरह के धार्मिक भी बा आ रसिक भी बा। कवि लोग भी अपना हिसाब किताब से करला। अब धार्मिक में तो माने बाज महत्व जौन बा, राम जी चैते के दिन जन्म लेले रहस अयोध्या में। तो अयोध्या में जन्म लेले रहस तो ऐसे एकर महत्व लोग बहुत माने तरह के चैता गावाला। राम जी पर घाटो गवाला, चाहे दशरथ जी के का वहाँ भय रहे, का सजावट रहे, का खुशी में लुटावे लोग। बहुत दिन पर लड़का जन्म लेले रहे। अच्छा। तो ओकर महत्व भयल। आ किसान लोग के अब आ जाए तो किसान लोग है कटनी बा। तो कटनी पर भी बहुत तरह के अब खुशहाली में जे गेहूं के फसल वही समय तैयार होला। तैयार होला न। तो ऊपर भी किसान लोग खुशहाल हो जाला जे अनाज हो गल। अब अनाज हो गल तो ये खुशी में भी कटनी करे, जैसे देवर भौजाई जाता, चाहे ऐसे भी घर के परिवार जाता, अपन सब परिवार मिलके ऊपर भी चैता जे बा गवाला। एकर जे बा से बहुत तरह के महत्व बा ई सब। अच्छा, तो ये जब चैता बा तो चैते में गवाला कि चैत के बादो बैसाखों में गवाला? ने बैसाख में ने गवाई, चैते भर में गवाई। चैत भर में गवाई, चैत भर में ही चैता गवाला हो। तो बात ठीक बा। तो चैता गवाए के चाही कि नहीं? चैत होखे या चैता ने गवाए। ए सतन जीवा जे हवन नु, सतन जीवा कहलक जे सर जी चैता जे बा से थी होए के चाही। आ चैत चढ़ल बा तो चैता कैसे ने होई? तो हम कहने कि चल ने, अगर ऐसन बात होके बैठो सतन जी देखा आ गइलन। देखिए आवा बैठा मास्टर साहब, प्रणाम। खुशी रह। कहत है जे चैत करत लहन। जी। तो चैत आ गइल। तो चैत जब आ गइल तो उहे होता कि चैता कैसे कहला कि अथी राम के जन्म भइल। तो नवमी आज बा जी, नवमी बा। नवमी बा तो नवमी के दिन चैता अगर ने होखे नहीं मैं सुखले चल जाए। बहुत मन करे तो हमरो चैता सुने के। कई दिन से कैसे कहत रहनी तनी रउआ जानकारी हो तो हमनी के कुछ सुना दे। चैतावा जब गावला लोग जे राम जी धइले नर तनवा ए रामा चैत नवमी दिनवा, ऐसा है ना? तो चैत नवमी दिनवा मतलब नवमी आज दिन बा। राम जी के जन्म हो भइल बा, होई के भइल बा, मतलब जौन भी होखे तो राम जी के जन्म हो गल, सब शुभे में शुभ होगा जहिया जन्म कर हो जाए। तो चैता हम चाहत है ना एगो चैता तो निगाह देता। अच्छा चैता का तब रामे जी के विषय में दो लाइन गा दिया। ठीक गा दो तनी हमनी को सुन ली, बड़ा बढ़िया लागल है। राम जी धइले नरतनवा हो राम चैत शुभे दिनवा। राम जी धइले नरतनवा हो राम चैत शुभे दिनवा। बहुत बढ़िया। केहू लुटावे हो राम अनधन सोनवा हो, केहू लुटावे हो राम अनधन सोनवा हो, केहू लुटावे धेनु गैया हो राम चैत शुभे दिनवा।
तई केहू लुटावे रामा अन धन सोनावा हो हाँ आ केहू लुटावे धेनु गैया ए रामा चैत शुभ दिनवा चैत शुभ दिनवा राम जी के भइले हाँ, सब चैते में जनमवा भइल। ए रामा हाँ चैत शुभ दिनवा हाँ, हाँ, बड़ा बढ़िया बा हाँ। अब के का लुटैले बा हाँ। उ तनिका सा हमनी के हाँ, सुनल जा हाँ, का हाँ, हाँ, आगे राजा लुटावे हो राम अनधन सोनावा हो राजा लुटावे हो राम अनधन सोनावा हो रानी लुटावे धेनु गैया हो राम चैत शुभ दिनमा रानी लुटावे धेनु गैया ए रामा चैत शुभ दिनवा में रानी धेनु गाय लुटावत रह आ राजा जी हाँ सोना चांदी हाँ का ये लोग लुटैले बा हाँ आ राम जी के भइले हाँ। जनमवा ए रामा हाँ। चैत शुभ दिनवा, मतलब शुभ चैत दिन शुभ दिनवा हो रामा नवमी शुभ दिनवा हाँ, चैत हाँ। महीनवा में नवमी शुभ दिनवा हाँ, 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 राम हाँ। जी के भइले जनमवा ए रामा हाँ चैत शुभ दिनवा हाँ। चैत शुभ दिनवा ठीक बा हाँ। बड़ा बढ़िया हमनी के चैता सुन लेनी बहुत बढ़िया लगल हम चाहत है कि वो लोगन ई अगर देखी वीडियो के चैत के जो नवमी दिन बा नवमी के दिन के चैत के भगवान जन्म के राम के जन्म भइल वो दिन के याद करी आनंद मनाई आई जो रउआ लोगन ई अभी सुनत है राम जी के भइले जन्मवा ए रामा चैते महीनवा चैत महीनवा के नवमी शुभ दिनवा तो नवमी दिन बा रउआ लोगन जहाँ बानी वो लोगन अपना मन में गुनगुनाई या चैता गाई इहे गाई कि राम जी के भइले जन्मवा ए रामा चैत महीनवा के नवमी शुभ दिनवा जवन भी बा ओरा के गाई लोगन आ रउआ लोगन ई चैता के आनंद ली ई जौन बा ई हमनी के वीडियो बा हमनी के अभी जौन वीडियो हमनी के डालनी है डाले जात है डालनी नया अभी वीडियो बनता ई वीडियो के देखी कैसन लागल कमेंट करके बताएं का हाँ। ठीक बा हम्म। ठीक बा प्रणाम हाँ।